किले चढ़ चढ़ वेखां, रो रो मारां हाਕਾਂ। दर्द विछोड़ा मन सतगुरु आला, मिट मिट अखियां झाकां। दर्द विछोड़ा मन सतगुरु आला, मिट मिट अखियां झाकां। ओए रो रो मारां हाਕਾਂ, रखियां चरनां दे कोल हारां बालिया। रखीं चरनां दे कोल हारां बालिया। साइयां रखीं चरनां दे कोल हारां बालिया। साइयां रखीं चरनां दे कोल। जय हो। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। जय हो। हरि बोल। मेरे ते पापी तैनूं लखां मिलदे, तेरे जिहा ना कोई मैं। मेरे ते पापी तैनूं लखां मिलदे, तेरे जिहा ना कोई मैं। मेरे ते पापी तैनूं लखां मिलदे, तेरे जिहा ना कोई मैनूं। मेरे ते पापी तैनूं लखां मिलदे, तेरे जिहा ना कोई मैनूं। जे मेरे विच ऐब ना होंदे, तूं बख्शेगा किन्नूं? जे मेरे विच ऐब ना होंदे, तूं बख्शेगा किन्नूं? ओए तूं बख्शेगा किन्नूं, रखियां चरनां दे कोल हारां बालिया। साइयां रखीं चरनां दे कोल हारां बालिया। साइयां रखीं चरनां दे कोल। रखीं चरनां दे कोल, रखीं चरनां दे कोल। रखीं चरनां दे कोल, रखीं चरनां दे कोल। हारां बालिया। साइयां रखीं चरनां दे कोल। हारां बालिया। साइयां रखीं चरनां दे कोल। जय हो। कि नीना देवी नच्चा दी ही, सब तों ज्यादा खुश। गुरु घर च नच्चना भगवान खुशियां दिंदा। मेरा ख्याल ऐ नीना देवी दा ही मन करा दा हून सतवाह् करवाने दा, है ना? करा दा ना? हैं? तां गै नच्चना होंदा, इ'यां नच्चना होंदा? हैं? दिक्खी लै, नचोंदा इ'यां मारे, नचोंदा उसलै जिसलै दिला च खुशी हो। तो मैं सना दा हा, अजें बाद च नचाना में तुसें, अजें नहीं नचाना, जगह थोड़ी है। तो मैं सना दा हा, थोड़ी जेही कथा रेही। माता गंगा उस जगह रुकी जित्थे प्रभु दे चरण, हरिद्वार, हर की पौड़ी, जित्थे तुस न्हौंदे हो नी, ओह्दे ख'ल्ल भगवान दे चरण, जिसी ब्रह्म कुंड आखदे। गंगा दा मन निं करा दा, में हून इत्थूं अग्गें जां। भगवान विष्णु दे चरण, उत्थै कि'यां विष्णु दे चरण लग्गे? इक बारी भगवान विष्णु दा मन कीता, में बी तपस्या करां इस भारत देश च। इस भारत देश दी ऐसी भूमि ऐ जित्थै देवता बी मनुक्ख बनियै तपस्या करन औंदा। एह् भारत देश बी इक ऐसा ऐ। ते विष्णु भगवान खीर सागर दा चले, हर की पौड़ी जित्थै हरिद्वार ना, उसलै गंगा नहीं, इत्थूं बाहर निकले, प्रकट होए इत्थै भगवान। अंदरों अंदरी चले ते इत्थै प्रकट होए। इस करियै इस जगह दा नाम पेई गेआ हरिद्वार। इत्थै भगवान प्रकट होए। तपस्या कुत्थै कीती भगवान ने? बद्रीनाथ। इत्थूं भगवान पैदल चले, हरिद्वार प्रकट होए, ख'ल्ल भगवान दे चरण हर की पौड़ी। उत्थै तां गै न्हाने दा म्हात्म, तां गै बड़े बड़े साधु जेह्ड़े उत्थै कुंभ च स्नान पैह्ला उत्थै करे। फिर इत्थूं भगवान पैदल चली पे बद्रीनाथ। जिसलै भगवान चले हरिद्वार दा पैदल, ऋषिकेश पुज्जे, उत्थै सत्त ऋषि तपस्या करा दे। जिसलै भगवान पैदल जा दे हे बद्रीनाथ गी, ते ऋषियें भगवान दा पूजन कीता। जिसलै ऋषियें भगवान दा पूजन कीता, भगवान ने आखेआ, "कुछ मंगो वरदान, तुसें मेरा पूजन कीता ऐ।" ऋषि आखन लगे, "प्रभु, जित्थै बेहियै असें थुआड़ा पूजन कीता, अज्ज दे बाद इस जगह दा नांऽ साढ़े नांऽ कन्नै होवे।" भगवान ने आखेआ, "जाओ, इस जगह दा नांऽ अज्ज दे बाद च ऋषिकेश होग।" इस करियै ओह् जगह ऋषिकेश पेई। उत्थै ऋषियें भगवान दा पूजन कीता। पैह्ले ऋषियें। फिर भगवान ऋषियें कोलू पूजन कराइयै जिसलै थोड़ी अग्गें फिरियै ते अग्गें आई जंदा देव प्रयाग। देव प्रयाग। देवतें गी पता लग्गा कि भगवान जा दे न, फिर देवतें भगवान दा उत्थै पूजन कीता। कुत्थै? देव प्रयाग। जिसलै बद्रीनाथ गी जाओ ना, ते ऋषिकेश दे अग्गें औंदा देव प्रयाग, जित्थै मंदाकिनी, अलकनंदा, गंगा दा दौनें दा मिलन होए दा, त्रै नदियां उत्थै मिलदियां, देव प्रयाग। देवतें उत्थै पूजा कीता भगवान दा। भगवान ने देवतें गी आखेआ, "कुछ मंगो मेरे कोलों।" देवते आखन लगे, "प्रभु, एह् वरदान देओ कि इस जगह दा नांऽ साढ़े कन्नै होवे।" भगवान ने आखेआ, "जाओ, इस जगह दा नांऽ अज्ज दे बाद देव प्रयाग, थुआड़े नांऽ कन्नै इस जगह दा नांऽ।" एह् सारे उत्तराखंड, सारी तपोभूमि। अग्गें आई गेआ कर्ण प्रयाग, जित्थै दानवीर कर्ण ने तपस्या कीती, सूरज पुत्र दानवीर कर्ण, ओह्दे नांऽ कन्नै कर्ण प्रयाग पेआ। अग्गें आई गेआ नंद प्रयाग। नंद बाबा ने पुत्र प्राप्ति लेई जित्थै बेहियै घोर तपस्या कीती, नंद बाबा दे पुत्र नहीं। एह् बद्रीनाथ गी जंदे सारे आंदियां जगह न। उत्थै नंद बाबा ने घोर तपस्या कीती पुत्र आस्तै। जिसलै भगवान जा दे हे, नंद बाबा ने भगवान दा पूजन कीता, भगवान ने दर्शन दित्ते। भगवान ने आखेआ, "कुछ मंग।" आखन लगा, "प्रभु, में पुत्र प्राप्ति लेई तप करा दा। प्रभु, मिगी पुत्र चाहिदा, थुआड़े आंगर लेखा चाहिदा।" नारद, उन्नै आखेआ, "मेरे आंगर ते निं ऐ, जा मियें तेरे घर कृष्ण बनी जां, मियें तेरे घर पुत्र बनी जां।" जित्थै बेहियै नंद बाबा ने तपस्या कीती, उस जगह दा नांऽ पेई गेआ नंद प्रयाग। तो मेरा आखने दा, में गल्ल गंगा दी सना दा। गंगा मां जित्थै प्रभु दे चरण न हरिद्वार, उसी छोड़ियै नहीं जा, उत्थै रुकी ऐ। बाकी रथ उसलै कनखल पुज्जी गेदा हा, रथ लेइयै। कनखल दा ते हरिद्वार दा मेरा ख्याल कोई 2 किलोमीटर दा फर्क ऐ। रथ अग्गें अग्गें चला दा हा, जिद्धरे जिद्धरे रथ जा दा हा, उद्धरे उद्धरे गंगा जा दी। बागी रथ ने सोचेआ, कुतै मुड़ियै निं विघ्न पेई जा, कोई साधु निं ना पेई जा, में पिच्छें जाइयै दिक्खना बी ऐ, में दौड़ी आ दा। जिसलै बागी रथ पिच्छें रस्ता आया, उसलै गंगा मां हर की पैड़ी भगवान दे चरणें दा पूजन करा दी। इ'यां नील धारा आह्ले लग्गी दी ऐ गंगा, बड्डी गंगा दिक्खेओ, ख'ल्लें ख'ल्लें प्हाड़ें दे लग्गी दी। इद्धर भगवान दे चरण दिक्खियै मुड़ी दी। उसलै फिर गंगा मां ने आखेआ, "जा बागी रथ, तुगी में आखेआ हा पिच्छें निं मुड़ियै दिक्खेआं, तूं पिच्छें मुड़ियै दिक्खेआ, मेरा सारा माहात्म अज्ज दे बाद च हर की पैड़ी होग।" उन्न आखेआ, "मां, मेरे पितर ते गंगा सागर न, कलकत्ते न, तूं इत्थै जवाब देई बैठी ते मेरे पितर कि'यां तरङन? मेरे ते पिता, बाबा, पड़दादा मरी गे तप करी करी तुगी लेआने वास्ते।" गंगा मां ने आखेआ, "ठीक ऐ बागी रथ, तेरे पितरें गी बी तारी आंदी, पर अज्ज दे बाद जेह्ड़े लोक अपने पितरें दियां अस्थियां हरिद्वार पजाई ओड़न," गंगा मां ने आखेआ, "जान बी अग्गें बड़ी, अग्गें जान, तेरे पितरें गी तारन। जेह्ड़े लोक अपने पितरें दियां अस्थियां कनखल परवान," कनखल उसलै बागी रथ दा रथ, इस करियै कनखल अस्थियां परवांदे। "जित्थै तेरा रथ ऐ, जेह्ड़े लोक उत्थै पितरें दियां अस्थियां परवाङन ते हरिद्वार आनियै स्नान करियै पूजन करङन अपने पितरें दा, उ'नें लोकें दे पितरें गी इ'यां सदगति देई जि'यां तेरे पितरें गी दित्ती। जि'यां तेरे 60,000 पितर मी तारे न, उ'नें लोकें दे बी पितर मी तारी ओड़े न, जेह्ड़े हरिद्वारा च दा जिंदियां हड्डियां पुज्जियां।" आखदे, जिन्ना चिर गंगा च हड्डी होंदी, इन्ना चिर ओह् सुर्गा दे बिच वास करदी, क्योंकि गंगा भगवान दा चरणामृत। गंगा मां ने वचन कीता बागी रथ गी। फिर बागी रथ ने पुच्छेआ, "मां, कुत्थै कुत्थै तेरा माहात्म होग?" जित्थै लोक स्नान करन ते लोकें दा कल्याण होवे। उसलै बागी रथ ने आखेआ, "मेरा हरिद्वार दे बिच हर की पैड़ी माहात्म, नील धारा, जित्थै बड्डी गंगा बगदी, उत्थै स्नान दा माहात्म, पूसा घाट, हरिद्वार तो किलोमीटर ख'ल्ल पूसा घाट ऐ, उत्थै स्नान करने दा माहात्म, सप्त सरोवर, सप्त सरोवर रानी गली उप्पर, उत्थै स्नान करने दा माहात्म, ते कनखल, एह् पंजें जगहें मेरा हरिद्वार जाने च स्नान दा माहात्म। हरिद्वार जाना ते इ'नें पंजें जगहें न्हाना। इस करियै लोक गुरुएं कन्नै जंदे, संतें कन्नै जंदे कि सानूं ज्ञान होऐ। इ'नें पंजें जगहें मेरा स्नान होग, मेरा महात्म होग। जेह्ड़े लोक इ'नें पंज जगहें स्नान करङन, उ'नेंगी मेरे स्नान दा फल प्राप्त होग। तुसें बी जाना ते इ'नें पंजें जगहें न्हौना। सप्त सरोवर रानी गली, जित्थै भारत माता दा मंदर ऐ ना उप्पर, ओह् मोड़ कट्टो ते अग्गें सप्त सरोवर जगह ऐ, पुच्छी लैना तुसें, आटो आह्ले लेई जंदे। फिर दूआ स्नान करना हरिद्वार, हर की पैड़ी। त्रीया नील धारा, नील धारा बड्डी गंगा बगदी। कोई चीज परवानी होवे तुसें, कोई मूर्ति कुछ, ते ओह् नील धारा परवानी। ओह्दे बाद च चौथा स्नान करना कुशा घाट। कुशा घाट हर की पौड़ी दे ख'ल्ल औंदा, कोई किलोमीटर ख'ल्ला ही चलदे जाना, पुच्छी लैना। पंजमा स्नान करना कनखल सती घाट, जित्थै माता सती दक्ष दे जग दे विच स्वाहा। बोलो दक्षेश्वर भगवान की जय। एह् स्नान दे महात्मा हरिद्वार। फिर भागीरथ आखन लगा, "मेरे पितरें गी ते तार।" उन्नै आखेआ, "जा, तेरे पितरें गी ते बी तारना गै तारना, तेरे लेई ते बी I, पर अग्गूं बी इक निजम बनाइयै जन्नी। जेह्ड़े लोक अपने पितरें दी, जिन्ना चिर मैं इस धरती पर रौह्गी, घोर कलयुग आना, जिसलै 10,000 साल कलयुग गी होना ना लग्गे ते गंगा सुक्की जानी, उसलै गंगा निं दर्शन होने, सिर्फ कथा रेही जानी गंगा। अस अजें भगवान दे साढ़े पुन्न हे ते असें अजें गंगा दे दर्शन करा दे आं, गंगा दे स्नान करा दे आं। 10,000 निं, अजें कलयुग च लग्गे दे 6000 साल होए। जि'यां जि'यां घोर कलयुग आना, गंगा लोकें नैह्रां बनाई लैनियां, गंगा रौह्नी, सुक्का दियां न नदियां तकरीबन। ग्राम देवता छप्पा दे, स्थान देवता छप्पा दे, मंदरें च लोकें दी आस्था घटा दी। तां गै घोर कलयुग साग। कलयुग च जिसलै लोकें देवी देवतें दी पूजा करना बंद करनी, फिर उ'नें भूतें प्रेतें गी पूजना शुरू करना। घर घर भूत प्रेत पूजन लगी पौना लोकें। ते भगवान ने गीता च आखेआ, "जो भूत प्रेतों की पूजा करता है, वो भूत प्रेत बन जाता है।" ये घोर कलयुग आना। उस्सा समें गंगा जाना ते गंगा मां अग्गें प्रार्थना करनी, "हे भगीरथी गंगा, मैं सुने दा माता, तू राजे सगर दे 60,000 पितर तारे हे, मैं भी अपने पिता, माता, भ्रा, पत्नी, रिश्तेदार दियां अस्थियां लेई आया। हे मां, मेरे पितरें गी तारी।" जे तू राजे सगर दे 60,000 पितर तारी सकनी ऐ, ते मेरा इक तारी दे। प्रार्थना करियै फिर अस्थियां भरवाओ। प्रार्थना च बड़ी बड्डी शक्ति ऐ। एह् अपने पुत्तरें गी शिक्षा दे। ते साढ़ियां अस्थियां कुत्थै पजानियां? जिन्ना चिर अस्थि गंगा च रौह्ग, उन्ना चिर ओह् सुर्गा च रौह्ग। गंगा भगवान दा चरणामृत ऐ। बच्चें गी ज्यादा देने कोला संस्कार देना। संस्कार होग ना, ते जायदाद अपने आप गै बनाई लैग। जे संस्कार नहीं होए, ते जायदाद भी उत्थै कक्ख नहीं करनी। ते जिसलै साढ़ा बच्चा संस्कारी होए, ते लोक इ'यै दिखदे, "यार, माता पिता कौन ऐ?" थुआढ़ा बच्चा रस्ते जंदे कुसै साधु ब्राह्मण गी प्रणाम करग, पैह्ले नजर कुद्धर जाग कि मां प्यो कौन ऐ? बड़ा अच्छा बच्चा ऐ। जि'यां रातीं में इत्थै लेटे दा हा गुरु महाराज दे अग्गें, ते सतपाल हुंदा जागत आया, औंदे मेरियां लत्तां दबान लगी पेआ। क्या कोई घैंटा मिगी दबाइयै गेआ। में आखेआ, "यार, शैह्रें च ते दबाने आह्ला रवाज गै नेईं।" आखदा, "नेईं, में अपने डैडी दा बी दबाना।" में आखेआ, "चलो, दिनें निं, रातीं महाराज थक्के दे होंदे ना, इत्थै गै में लेटे दा।" क्या चिर दबाई दबुइयै गेआ, फिर में आखेआ, "जा, हून तूं थक्की गेदा, सौ जा।" अच्छे बच्चे होन ते मां प्यो दी आदत बधदी मां। ते में आखेआ, "पिता दियां बी, डैडी दियां बी दबाना?" आखदा, "महाराज, उं'दे पिच्छे ते रुट्टी लब्भा दी।" दिक्खो, किन्नी अच्छी सोच ऐ बच्चे दी। उं'दा गै कारण ऐ अस। ते में तां आखना, भगवान सारें गी इ'यै जेह् बच्चे देन, क्योंकि बुढ़ापे च पुत्तर ते स्हारा होंदा। पुत्तर दी लोड़ गै बुढ़ापे च होंदी। ते पैर हून लत्तां मेरियां दबाइयां, लेकिन आशीर्वाद गै लेआ। जिसलै थुआढ़ा बच्चा कुसै अच्छा कर्म करग, ओह्दे मां प्यो दी तरीफ होग, ओह्दे बजुर्गें दी तरीफ होग, ओह्दे खानदान उत्थूं पनछोंदा ऐ। खानदान, इस करियै संस्कार देने बच्चे। संस्कार इक बड़ी बड्डी संपत्ति ऐ महाराज। जे संस्कार नहीं होग ते पैसा कक्ख नहीं करी सकदा, जिन्ना मर्जी होग, कुछ नहीं करी सकदा। उस्सा समें महाराज जी अग्गे अग्गे भागीरथ चली पे, पिच्छे पिच्छे गंगा चली पेई। गंगा चलदे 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 प्रयाग, कानपुर, सारे चलदे चलदे चली गेई गंगा सागर। गंगा ते बड़ी लंबी ऐ, पर महात्मा ते द'ऊं त्र'ऊं जगह गै, जां हरिद्वार, जां प्रयाग, जां काशी। चलदे चलदे जिसलै गंगा पुज्जी कलकत्ते, गंगा सागर, जित्थै सागर च मिली, उत्थै कपिल मुनि दा आश्रम। कपिल मुनि दा आश्रम जित्थै कपिल भगवान, जिनें अपनी माता देवहूति गी संख्य शास्त्र दा ज्ञान सनाइयै मुक्ति देई दित्ती। अपनी मां गी मुक्ति देइयै ते फिर गंगा सागर गे। उत्थे सागर दे विच, समुंदर दे विच कपिल भगवान दा मंदर ऐ, टापू दे विच। उत्थे गंगा सागर कन्नै मिलदी ऐ। आखदे सारे तीर्थ बार बार, गंगा सागर इक बार। उत्थे माघ महीने दी संगरांदी गी मेला लगदा ऐ और गंगा समुंदरी ज्हाजै च पार करियै ते फिर इक टापू आंदा, फिर उस टापू च बस्सा पेइयै ते फिर अग्गें समुंदर दे विच जाने पौंदा, फिर जाइयै उत्थे कपिल भगवान दा मंदर ऐ। बोलो कपिल भगवान। उत्थे राजे सगर दे 60,000 पुत्तरें दियां हड्डियां पेदियां, जेह्ड़ियां कपिल भगवान दे सराप कन्नै भस्म होई दियां, सुआह पेदी ही। जि'यां गंगा उस सुआह दे उप्पर, उस हड्डियें दे उप्परें लंघी ना, इ'यां गै राजे सगर दे 60,000 पुत्तर देवते बनियै सुन्ने दे विमानें च बेहियै सुरगा गी जान लगी पे। बोलो गंगा मैया की। गंगा मां ने अपनी शक्ति दित्ती ते महाराज जी सारे गै जेह्ड़े अवगति मरे दे सुरगा गी गए, सब सुरगा गी चली गे। ओह् भागीरथ जिन्ना अपने पूर्वज तारे, आपूं तरेआ। तां इस गंगा दा नाम भागीरथी ऐ, इसी भागीरथी आखदे, क्योंकि भागीरथ ने लेआंदी। अच्छा कर्म करने आह्ला आपूं ते तरदा, पर समाज भी तरदा। बोलो गंगा शंकर भगवान की जय, भागीरथ महाराज की जय। तो एह् गंगा भागीरथी ऐ। किते साडी गली वालेआ, ओ मुरली वालड़ेआ, किते साडी गली वालेआ, ओ मुरली वालड़ेआ। तुस सुन के अपनी सनाओ, वालड़ेआ। किते साडी गली वालेआ, बंसरी वालड़ेआ। जय हो। हरि बोल। हरि बोल। रोज मैं तेरे मंदर आवां। रोज मैं तेरे मंदर आवां। रोज मैं तैनू याद करावां। रोज मैं तैनू याद करावां। किते ना, किते ना रोज भला, ओ मुरली वालड़ेआ। किते ना रोज भला, मुरली वालड़ेआ। किते साडी गली वालेआ, वालड़ेआ। तुस सुन के अपनी सनाओ, बंसरी वालड़ेआ। जय हो, हर हर महादेव। जय हो। हरि बोल। हरि बोल। अर्जुन वांगू कोल बिठा के, अर्जुन वांगू कोल बिठा के, वांग सुदामा गल नाल लाओ मुरलियां लड़ियां, किसानों के गल नाल लाओ मुरलियां लड़ियां, किसानी बोली वल कुछ सुन के अपनी सना। जय हो। रोज मैं तेरे सत्संग आवां। रोज मैं तेरे सत्संग आवां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। दिन रोज बजाओ मुरली मालड़िया। दुख देना रोज बजाओ मुरली मालड़िया। एक साथी गली वल आ। जय हो। श्री राधे। रोज मैं कोठे काग उडावां। रोज मैं कोठे काग उडावां। काग उडावां नाले औंसियां पावां। काग उडावां नाले औंसियां पावां। साडे भी, साडे भी कर किरपा मुरली मालड़िया। साडे भी कर किरपा मुरली मालड़िया। साडी गली वल आ। जय हो। आओ, हुन समां होई गेआ, इक भजन संजू सास जी हुंदे कोल सुनने आं, ओह्दे बाद फिर। बोले श्री सतगुरुदेव भगवान की जय। चरखा ते मेरा रंग रंगीला, कन्नन नूं दे गया रूप। भले वालेआ, कन्नन नूं दे गया रूप। रूह ई तां तेरी मैं कत देआंगी, रूह ई तां तेरी मैं कत देआंगी। सामने बैठा तूं भले वालेआ, सामने बैठा तूं मेरे शहंशाह, सामने बैठा तूं। प्रभु, बड़े भाव से ताली की सेवा करते हुए सभी गाली, श्री राधे। लोकी ते मंगदे माता ते पिता, लोकी ते मंगदे माता ते पिता। साडा ते बाबल तूं भले वालेआ, साडा ते बाबल तूं मेरे सोहणेआ, साडा ते बाबल तूं। हरि बोल, ताली की सेवा बड़े भाव से करते हुए श्री राधे। लोकी ते मंगदे ब्रह्मा ते विष्णु, लोकी ते मंगदे ब्रह्मा ते विष्णु, विष्णु ते साझा तूं मेरे दातेआ, विष्णु ते साझा तूं भले वालेआ, विष्णु ते साझा तूं। हरि बोल। लोकी ते जांदे गंगा ते यमुना, लोकी ते जांदे गंगा ते यमुना, साडा सरोवर तूं भले वालेआ, साडा सरोवर तूं मेरे शहंशाह, साडा सरोवर तूं। हरि बोल। उठाइए दोनों हाथ। एक बार ताली की सेवा करते हुए। अल्ले वाले गुरुदेव दा नाम ऐ। गुरुदेव जी दी जन्म स्थली जेह्ड़ी ऐ, ओह् अला ग्राम दे विच ऐ। सारे लोग गुरु महाराज गी अले आला शास्त्री आखदे हैं। तो हम अपने गुरुदेव को संबोधन कर रहे हैं अले वालेआ। ये हमारे गुरुदेव का बड़ा ही संगत ने प्रेम से नाम रखा है कि अलियाला शास्त्री। तो हम अपने गुरुदेव को संबोधन कर रहे हैं। लोकी ते मंगदे सोना ते चांदी, लोकी ते मंगदे सोना ते चांदी, साडा ते गैहना तूं अले वालिया, साडा ते गैहना तूं मेरे प्यारेआ, साडा ते गैहना तूं। श्री राम हरि बोल। लोकी ते मंगदे महल चुबारे, लोकी ते मंगदे महल चुबारे, महलां दा राजा तूं अले वालिया, महलां दा राजा तूं मेरे सोहनेआ, महलां दा राजा तूं। तेरी ते मेरी प्रीत पुरानी, तेरी ते मेरी प्रीत पुरानी, दिल दा मैहरम तूं अले वालिया, दिल दा मैहरम तूं मेरे दातेआ, साडा ते गैहना तूं। चरखा ते मेरा रंग रंगीला, चरखा ते मेरा रंग रंगीला, कत्तन नूं दे गया रूह अले वालिया, कत्तन नूं दे गया रूह। रूई तां तेरी मैं कत्त देआंगी, रूई तां तेरी मैं कत्त देआंगी, सामने बैठा तूं मेरे शहंशाह, सामने बैठा तूं अले वालिया, दिल दा मैहरम तूं मेरे दातेआ, साडा ते हाजी तूं अले वालिया, साडा ते मैहरम तूं। कल भगवान कृष्ण दा असें इत्थै नंद उत्सव करना। कल पंजमा दिन ऐ। कल धूमधाम कन्नै असें भगवान दा अवतार करना इत्थै। कल तुसें भगवान लेई कोई टाफियां, कोई खलौने, कोई मक्खन, कोई मिश्री लेई आह्नना भगवान गी भोग लग्गने वास्तै। ते कल द्वादशी बी बड़ा बड्डा दिन ऐ भगवान दा। द्वादशी गी भगवान विष्णु प्रकट होए। द्वादशी आह्ले दिन भगवान प्रकट होए। ते कल आई बी द्वादशी, ते कल बी भगवान ने इत्थै प्रकट होना। ते कल तुसें भगवान दी त्यारी लेई औना। बड़ा शैल दिन ऐ, एकादशी द्वादशी बिच आई गेई। एह् गुरु महाराज ने दुआई सत्त बार होनी, सच्च बी आखा। इ'यै लेह् दिन जेह्ड़े औंदे ना, इ'नें कोई बेचारें म्हूर्त थोह्ड़ा कढाया, गुरु महाराज ने अपने आप म्हूर्त कड्ढी ओड़े, इन्ने शैल दिन। तो कल असें भगवान दा कृष्ण दी अवतार करना ऐ, सारे शैल कपड़े पाइयै औना। हैं? पीले होन ते ओह् ते सारे कोला खरे। ते चलो, नेईं पीले होङन, जेह्ड़े बी होङन, पाई आएओ। तो मेरा आखने दा भाव एह् ऐ कि कल भगवान लेई कोई थोह्ड़ा प्रसाद लेई आनेओ, जो बी जुड़ग तुसें, टाफियां टूफियां, लटर पटर जो बी ऐ, ते कल भगवान दा बड़ी धूमधाम कन्नै जन्मदिन मनागे। हून तुसें 3.5 घैंटे होआ बैठे दे, थक्की गेदे ओ। है ना? थक्की जंदा बंदा रोज इन्ने चिर। बड़ी हिम्मत ऐ भाई थुआढ़ी, इन्ना चिर बौह्ना, नेईं ते इन्नी कथा कुतै बी निं होंदी ऐ। एह् कलयुग च 1 घैंटा कथा होंदी, ओह्दे बाद ला, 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 ला। तो मैं सना दा हा, ओह् साढ़े संजू शास्त्री जी भजन गा दे हे, अले बालेआ। साढ़ियां त्रै भैनां अले दियां बैठी दियां, ओह् बड़ियां खुश होआ दियां कि साढ़े पिंडा दा नांऽ चला दा। हैं? खुश होआ दियां बेचारियां। एह् बी अले दी गै ऐ, सुमन भगत बी, एह् सुमन देवी, तो, हैं? नानकी होई गे, कुत्थै गै होई गे। साढ़े जेह्ड़े रामचंद साह न, ओह् इंदे फुफ्फड़ लगदे। फुफ्फड़? मामा, मामा। तो भाई, पिंडा दा नांऽ होवे, पेकियें दे पिंडा दा कां बी कदें उड़दा आई जाए, ओह् बी बड़ा शैल लगदा। जां गलत ऐ? पक्की गल्ल ऐ महाराज जी। ते फिर मी दिक्खा दा हा, त्रै बड़ियां खुश होआ दियां भी साढ़ा पिंडा दा नांऽ चला दा, क्योंकि जि'नें पिंडें बिच बचपन गुजरे दा होवे, चेता ते औंदा ना। ते ओह् मेरियां त्रै भैनां मी सामने कुर्सी पर बैठे दे दिक्खा दा, ते अले दा जिसलै ओह् नांऽ लै दा, ते उं'दा बी कलेजा बड्डा होआ दा, ते साढ़े ग्रां दा नांऽ होआ दा, हैं? कैह्ली कि मी मकेरियें सतवाह् करा दा। ते उत्थै जिसलै इक बेचारी होई गेदी, शैल बजुर्ग होई गेदी, कोई अले दी होनी, साढ़ी सम्हाला कोलू पैह्ले दी माई। ते जिसलै उसी पता लग्गा अले दा, फटोफट हार लेइयै ते उप्पर आई। मिगी पता निं कौन आखन लगी, "में बी अले दी होई गेई ऐ।" में उ'ऐ हार लेआ ते ओह्दे गला च पाया। हैं? कन्नै रपेआ 100 फड़ाया। में आखेआ, "एह्दा बेचारी दा किन्ना रूह खुश होआ, कलेजा खुश होआ।" तो इस करियै में दिक्खा दा हा, बेचारियां त्रै बैठी दियां मेरियां भैनां, एह् बी खुश होआ दियां न, पर हून अंदरो अंदरी खुश होआ दियां। ते साढ़े पिंडा दा नांऽ चला दा, ग्रां दा नांऽ चला होंदा। तो आओ, हून लास्ट भजन गाने आं। कन्नै पंडित जी आरती त्यार करी लैंदे न। ते ओ नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, ओ नी मैं कमली, ओ नी मैं कमली, ओ नी मैं कमली, नी मैं कमली, कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, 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 नी मैं कमली, कमली, नी मैं कमली, मैं कमली शाम दी कमली, मैं कमली। जय हो। जय हो। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। जय हो। हरि बोल, श्री राधे। श्री राधे। हरि बोल। ओए हारां वाले ने सानू कमली कीता। हारां वाले ने सानू कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। ओ राधा वाले ने सानू कमली कीता। श्री राधा वाले ने सानू कमली कीता। जहर प्याला नी मैं आपे पीता। जहर प्याला नी मैं आपे पीता। मैं रुल गई, रुल गई, मैं भुल गई। कमली, मैं कमली। जय हो। हरि बोल। हरि बोल। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। हरि बोल। ना लग्गा कोई। सानू रोग ना लग्गा कोई। रोगन रोगन हर कोई कहंदा। रोगन रोगन हर कोई कहंदा। सानू रोग ना लग्गा कोई। सानू रोग ना लग्गा कोई। ओए आशा मां मैनू गल नाल ला लै। आशा मां सानू गल नाल ला लै। आ मोहिना मैनू गल नाल ला लै। आ मोहिना सानू गल नाल ला लै। तेरे जोगी होई जिन्हां कमल श्याम दे कमले, मैं कमले, मैं कमल श्याम दे कमले, मैं कमले। जय हो। श्री राधे। श्री राधे। ओए गोरां दे द्वारे अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। ओए गोरां दे द्वारे अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। ओ गोरां दे द्वारे अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। अपने गुनाह लई हार बनानियां, ओ अपने गुनाह लई हार बनानियां। हार पवा के अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। हार पवा के अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। नचना पैंदा, नचना पैंदा, ओ श्याम दी खातर नचना पैंदा। गुनाह दे सामने नचना पैंदा, गुनाह दे द्वारे नचना पैंदा। सामने होवे श्याम नचना पैंदा ਏ, हाय। सामने होवे श्याम नचना पैंदा ਏ। हरि बोल। हरि बोल। श्याम नाल यारी हो जांदी, जद श्याम नाल यारी हो जांदी, आ लोक लाज परवाह ना रहंदी। प्यार हो जाए शरेआम नचना पैंदा ਏ, सामने होवे श्याम नचना पैंदा ਏ, हाय। सामने होवे श्याम नचना पैंदा ਏ। जद आप मिलावे अखियां तों अथरू वग जांदे, जद आप मिलाए अखियां तों अथरू वग जांदे, लोकी कमली कमली आखण लग जांदे, हाय। लोकी कमली कमली आखण लग जांदे। जद हो जाइए बदनाम ते नचना पैंदा ਏ। जद हो जाइए बदनाम ते नचना पैंदा ਏ। सामने होवे श्याम ते नचना पैंदा ਏ। सामने होवे श्याम ते नचना पैंदा ਏ। भगवान। कल सारे नच्चने लेई आई जाए, हुन आरती करी लैओ, टाइम बड़ा होई गेआ। ओ गिरधर तेरी आरती गाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं, आरती गाऊं प्यारे तुमको मनाऊं, आरती गाऊं प्यारे तुमको रजाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे, मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे, प्यारी बंसी मेरो मन मोहे, प्यारी बंसी मेरो मन मोहे, देख छवि मनिहारी मैं जाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। चरणों से निकली गंगा प्यारी, चरणों से निकली गंगा प्यारी, जिसने सारी दुनिया तारी, जिसने सारी दुनिया तारी, मैं उन चरणों के दर्शन पाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। संग में सोहे वृषभानु दुलारी, संग में सोहे वृषभानु दुलारी, श्री ललितादिक सब सखियां प्यारी, ललितादिक सब सखियां प्यारी, मैं उन चरणों के गुणगान गाऊं, श्री राधिका रानी तेरी आरती गाऊं। श्री हरिदास के प्यारे तुम हो, श्री गुरुदेव के प्यारे तुम हो, मेरे मोहन जीवन धन हो, मेरे मोहन जीवन धन हो, मैं वास सदा वृंदावन पाऊं, वास सदा गुरु चरणों में पाऊं, श्री राधिका रानी तेरी आरती गाऊं, तेरी आरती गाऊं, तेरी आरती गाऊं, तेरी आरती गाऊं। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की।